जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल जोगू सीजी व्लॉग में। संगवारी हो, कैसे आप मन सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो एकर थोड़ा सा मोर ध्यान भटक गए संगवारी, सॉरी, चाची नहीं, इनकी भाभी जो है काजल पूछत रहिस हे लइका के, तो रहिस हे, लेकिन सब दब गए रहिस हे, तो अपने ला यूज़ करिस हे। अउ एकर मोर लइका जो है थोड़ा सा चिचियात रहिस हे, तो ओला भी देखत रहे हूँ। एदे तैयार हो गए हमन ह, अउ डोला परघौनी, मतलब जो कि डोला परघा चुके रहिस हे, तो मोर अउ सपना रहिस हे, तो एकरे बर तैयार हो रहे, तो चलो चलथन। अउ वॉइस ओवर एकर सेती करत हूँ संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा गाना चलत रहिस हे, तो समझ सकथो आप मन। तो चलो चलथन। तो ये देखो, एती आगे मड़वा करा, अउ मउर सुपारी नेंग जो है सब एदे करत हे एक एक करके। तो हमू मन करबो संगवारी हो, सबो कोई ह लाइन से, सबो बेटी माई मन ह करथे, है ना। तो बने रहो आप मन ह, भाई बहू मन के मउर सुपौनी करबो। तो चलो देखो आप मन ह, हमर मन के उपारी आही। तो एकर आगे अभी देखो वर्षा दीदी के पारी, वर्षा दीदी करी मउर सोपत हे, ओकर बाद ये रानी दीदी ह लाइन से सब देखो, ये देखो। अब एकर आगे मोर पारी, मैं रानी के वीडियो जो है नहीं बनाहूँ, काकि रानी मउर सोपत हे त रानी के वीडियो मैं बनात रहूँ। तो ओकर बाद दे भाभी मउर सोपही, ओकर बाद जो है मैं हा, तो इसने लाइन से एक एक करके, अउ मैं हा सेकंड बार काकरो मउर सोपत हूँ। मोर ननद के शादी हो रहिस त पहली बार मउर सोपे रहे हूँ, ओकर बाद अभी ये सेकंड बार हरे मोर। अउ अब थोड़ा गाड़ी वाड़ी के आवाज़ आथे संगवारी हो, माफ़ करहू, काबर कि अभी शादी के घर में हूँ तो थोड़ा से आवाज़ एती वेती सब होतेच हे, शांत माहौल नहीं है, है ना अभी। अउ तो चलो देखो, ये दे मउर सोपत हूँ, तो ये दिया में सात बार करके, अउ वो दिया में हाथ में जब पकड़ते थे ना, वो दिया में सात बार ऐसे ऐसे करके मतलब सेकथे ये दे। तो चलो देखो आप मन। अउ एकर मोर बेटू जो है काकरो कर जात नहीं रहिस हे, सो के उठे रहिस तो थोड़ा से परेशान करती, तो दीदी के पास बहुत मुश्किल से गिस हे, वो ह फिर पहचानत नहीं रहिस हे, मतलब उतना स्नेह सगा देख के थोड़ा से हो गइस हे। एती बार मौसी जो है रे मेची बना रहे थे ना, ओमे से ऐसे उतारथे ना उल्टा हाथ ले, वैसे उतारत हे। अउ इधर घेटनी में कुछ, इधर घेटनी भी का कुछ बोलथे, बनाए थे संगवारी हो, ओकर नाम नहीं पता। तो ओदे पैर में से छुआथे अउ ओला पीछे से ऐसे देथे अउ एती से बड़ी माँ ओला झोंकथे। तो ऐसे करथे संगवारी हो, है ना, आप मन पता होही का काकर में होथे अइसने ते। ओकर बाद एदे दिया जो हाथ में पकड़त हे, ओला छोड़ा के पैर में ऐसे ए करथे। तो चलो देखो आप मन ह, म्यूजिक लगा देथव आगे। तो संगवारी हो, सब मउर सोपे ओपे के बाद एदे अब टिकावन टिकथे, है ना, मतलब जब मउर सोपे होथे ना, ओकर बाद टिकावन, मतलब एक बैठे बैठे ही टिकावन होथे, दो तीन बार टिकावन होथे संगवारी ऐसे तो। सबको एक एक करके बारी बारी टिकथे ऐसे, है ना। एमेर से पैसा बस पकड़ा जाथे ऐसे, जैसे भी 10, 20, 100, 50 जितना भी है तोर इच्छा अनुसार। ओकर बाद जो अउ लाय रथे सामान, ओकर से अलग से होथे टिकावन, तो अभी ऐसे नॉर्मल टिकावन है। तो सब झन एदे टिकावन टिकथे, महू आगे हवय दे। तो चलो देखा, आप मन ह बने रहो। अउ संगवारी हो, एकरा एदे मोर बहिनी मस्ती मजाक वाला भेंट देवत हे। चिप्स ले हे, देखो ना, देनो के देवत हवय एदे। तो चलो, बने रहो आप मन ह, मजा लेवा वीडियो ला पूरा देखो। वीडियो म नवा हो तो लाइक, कमेंट, शेयर कर दुहू, अउ नवा हो तो सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। तो संगवारी हो, अब एकरा देखो तो बहू के गृह प्रवेश होने वाला है, होवत हे यानी के दे। तो गृह प्रवेश बर दे एंट्री कर चुके हे, अउ ओकर एकर अउ गेट हे, वहाँ पे होही गृह प्रवेश ह। ए दे, तो एकरा जो सामान ह, ओला में धान वान रथे, ते मन ला छुआथे पहली, ओकर बाद गृह प्रवेश के नेंग करथे, है ना। तो उही नेंग ला पहली करिस, ओकर बाद एकर चाउर, लोटा में जो चावल रखथे, वैसे रखी, और थाल में जो आलता रखथे ना घोल के, ए दे, तो सिंपल से रखे संगवारी हो, देखो। तो चलो, देखो आप मन ह, ए दे, चावल ला गिराही अपन पैर से। चलो देखो आप मन ह। संगवारी हो, गृह प्रवेश करे के बाद ये देखो, घर में भगवान रूप में हाथ देथे ना, वैसे हाथ देथे। ओकर बाद ये बाढ़ छेके वाला जोन होथे, बाढ़ छेकौनी, वैसने नेंग करत हे सब्बो दीदी बहिनी मन ह एकर मिलके। तो भाई जो है, ये देखो, नेंग देवत है, बाढ़ छेकौनी के नगद देवत है। तो ठीक है, नगद तुरंत दान महादान ऐसे बोलत रहिसे मन सब कोई ह। अउ आवाज एकर से जात हे, काबर कि गाना चलत रहिसे बैकग्राउंड में, मतलब बॉक्स में चलत रहिसे, तो पता है हमला प्रॉब्लम हो जाथे। चलो देखो आप मन ह, मजा लेवव। ये तो संगवारी हो, एकर कंकर मउर छोड़े वाला नेंग जो चलत हे, देखो, बहू रानी जो है जूता मोजा हेरत हे। उतर तो बेटा, उतर तो, उतर ना, गोदी सुता ना। ये दे संगवारी हो, अब भाई ह छोड़त हे, देखो, एला का कथे बोले? कंकर मउर कथे, लेकिन वो बंधाए तो का कथे ओला? ये दे संगवारी हो, अब चुरमुंदरी के खेले वाला नेंग जो है चलही अब। तो हमर बड़ी माँ ए दे नेंग ला करत हे, देखो। वहाँ से जो पानीग्रहण में जो पानी आए रथे ना, वही में घोरथे। अब मोर लइका हो, सब कुछ चुप करावत हे। बैठ जा बेटा, बैठ जा, तोर जगह में सबो कोई बैठ के देखो दे। वो मौसी खिलावत हे शुरू। वो देख का कहत हे। संगवारी हो। वन, टू, थ्री। ये दादा। अरे, देखत रह बेटी। ऊपर ऊपर के चुप से रखथे बढ़िया है मौसी, ऊपर ऊपर ले रंगाबे अउ चुप ले रखबे, बाजे मत इसने। ऐसे हाथ में दबा के हाथ धर ले। अउ राजा, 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 राजा। वाह, वाह, लगा दी, वाह, लगा दी। संगवारी हो, टिकावन के नेंग चलत हे। एदे कंकर मउर छोड़ाए के बाद टिकावन होवत हे। लड़का लड़की शादी में तो लड़का के टिकावन ला जल्दी से ही करत हे दोपहर में ही। तो सब कोई एकर टिकावन टिकही, सब पहले मामा मामी मन करत हे, ओकर बाद सब झन एकर करके तो हमू मन टिकावन टिकेन संगवारी, लेकिन वीडियो जो है नहीं बना हन दोपहर में। तो सब झन नहीं करत दे दिस हे बहू रानी जो भी देना रहिस हे नेंग के तौर में। तो ठीक है, तो ज़्यादा लंबा वीडियो नहीं बने, टिकावन के बस मामा मामी के बने हे, बाकी काकरो वीडियो नहीं बने हे। तो चलो देखो आप मन बने रहा वीडियो में, ठीक है, पूरा देखो वीडियो ला। आगा मोरे भैया, फेर धर्म नहीं तो पाबे गा। आगा मोरे भैया, संगवारी हो तो, भाई के नेंग जोग ला करे के बाद देखो, अब बहिनी के तेल हल्दी वाला नेंग जो हे करत हे, बरात आही ना तो, एदे सब हल्दी हल्दी खेलत हेबे, अउ बहिनी के तेल हल्दी चढ़ाही अउ उतारही आज के दिन 7 दिन। तो एकर मैं कपड़ा बदल चुके हूँ, सूट पहिन ले हवं, ये देखो, साड़ी निकाल के कलर, ताकि हल्दी वल्दी मत हो, कलर भी खेल देते वो यही लिए। तो एकर गाना चलत रहिस हेबे, बोली सर गौरा गौरी वाला, तो ठीक है, मस्त जय बुलात रहे मन ह, अउ डांस करे हन, थोड़ा सी डांस करे, ज़्यादा नहीं करे हन, काहे कि समय बहुत होत रहिस हे, एकर वजह से। तो चलो देखा आप मन ह थोड़ा से जितना भी डांस करे हन तेला आप मन ह, ठीक है। एकर आगे देखो बहिनी के तेल हल्दी चढ़त हे, जैसे कि आप मन ला है ना पता है, तो आज बहुत सात बार चढ़थे, सात बार उतरथे। तो दे बहिनी ह दे चाउर ला दे पांच बार, तीन बार, जितना बार भी वो करथे, बाकी ल छीतथे। तो बैठी अब एकर, तो कैसे लगत हे बहिनी ह, आशीर्वाद दो बहिनी ल भर भर के। अब बैकग्राउंड आवाज आथे संगवारी, थोड़ा से एडजस्ट करहू, ठीक है। तो चलो बने रहा वीडियो में अपन हा। तो संगवारी हो, एकर आगे अब मेहा हल्दी लगात हव। एदे मोर पारी, तो पहली पर्रा में, मड़वा में, कलसा में, ये सब में लगाथे संगवारी हो। ओकर बाद जो है दुल्हन के में हल्दी लगाए जाथे, है ना। तो एदे महूँ इसने करत हव, पहली पर्रा कलसा में लगा लेव, तब ए दुल्हन के में हल्दी लगावत हव। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, ओ देव, कैसे चलथे संगवारी हो, नहीं आवे, है ना। गाना चलत रहिस मेरे, लेकर सेती मेहा आवाज डालत हव, अउ ओमे डांस वाला गाना चलत रहिस, सब कोई डांस करत रहिस, तेकर वजह से। ये देखो, है नहीं, एदे हल्दी खेलत हे, नहीं करत। तो चलो देखो, मजा लेवा आप मन। काली टूरी मन तोला देख के बड़ मन मोटावत रही। काली बारात में राजू देख के बादल समधी मन बड़ मन मोटावत रही। राजू सुरता में आज हमन चौथिया आवत हे। लाल फूल, नीला फूल। हमर दीदी ब्यूटीफुल। हमर बहिनी ब्यूटीफुल। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। घर का निशानी है जाना, उसको इतना समझाना, न कर शादी ये बर्बादी, फिर न पछताना। शादी के संगवारी हो, पूरा तेल हल्दी चढ़ाए अउ उतारे के बाद एदे अपना डोरी के नेंग चलत हे। तो एमे हमू मन ह रेहेन एदे, सब एती ओती होके सब स्वागत मन, तो बेटी मन भी करथे, है ना, एदे सात झन सुहागा मन करथे। तो एदे करत हवन बड़ी माँ, मौसी, मैं, रानी अउ दीदी मन हेबे कोन कोन, है ना। तो एदे ढेढ़ा के जरूरत रथे मेरे। अब ये डोरी हरे, जेला उंगली अंगूठा मन से नहका के ही करथे, तेकर से नहडोरी अउ नहाए के बाद करथे एला न, है ना, ऊपर में। तो थोड़ा बैकग्राउंड आवाज आत हे संगवारी, सब बातचीत चलत हे, है ना, कतना मना कर डरबे, है नहीं, सब कोई ला जरूरी है बहुत चीज़ है। तो चलो बने रहो, देखो आप मन ह वीडियो ला। तो पहली बार, अउ ये नेंग ला भी जो है मैं पहली बार करों, तो मोला बहुत अच्छा लगिस संगवारी हो, ठीक है। तो चलो, अउ ओकर बाद ये आगे मड़वा झुलाथे, है ना, तो मड़वा तरी झुल झुलना हो, ऐसे वाला गाना भी चलथे संगवारी हो, हेबे यानी कि तो मड़वा झुलाथे। तो चलो देखो आप मन ह। तो संगवारी हो, मड़वा झुलावत हे, देखो सबो झन मिलके, भैया मन भी हेबे, दोनों दो झन भैया मन ह। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतने हे, एकर बाद बारात वाला वीडियो आगे, तो वीडियो के एंडिंग बस अतके दूर हे। तो कैसे लगिस कमेंट कर दू, है ना, लाइक कमेंट शेयर अउ नवा होगा सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो मिलबो बारात वाला वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, धन्यवाद।